अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आऊँ तव्हांजो मेज़बान फ़हीम बबर। नाज़रीन, अॼु को प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं त सॼे सिंध में जेके बरसातूं थियूं आहिनि उनखां पोइ जेका तबाही थी आहे, जेके माण्हू मुतासिर थिया आहिनि उन्हनि जी वाहुर थिए पई या न। प्रोग्राम मंज़र पस मंज़र में कोशिशि कंदासीं हैदराबाद शहर, तलके बहराड़ी, टनू मोहम्मद खान, हुसड़ी, उनखां अलावा कुझु ॿिया इलाइक़ा तव्हांखे ॾेखारींदासीं, उनजी विज़िट कराईंदासीं, ॻोठाणनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं, मुतासिर माण्हुनि सां बि मिलंदासीं ऐं उनखां पोइ इंतिज़ामिया सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं, चूंडियल नुमाइंदनि सां बि ॻाल्हाईंदासीं, उन्हनि खां मालूम कंदासीं त कहिड़ी सूरत हाल आहे हैदराबाद ऐं उन भरपासे में। ऐं ख़ासि तौर ते सॼो सिंध जेको आहे हिन वक़्तु बरसाति सबबु तमामु घणो मुतासिर थियो आहे। माण्हू रोडनि ते अची विया आहिनि, ज़मीनुनि जो नुक़सानु थियो आहे, जेके आबादगार आहिनि उन्हनि जा फसल तबाह थी विया आहिनि। ॻोठनि में हिन वक़्तु जेको आहे 3 खां 4 फुट ताईं केतिरा ई ॻोठ, केतिरा इलाइक़ा अहिड़ा आहिनि उते पाणी बीठल आहे, जंहिंजे करे जेका आम ज़िंदगी आहे उहा तमामु घणी मुतासिर थी रही आहे। माण्हुनि वटि खाद खुराक जी जेका आहे उहा किलत थी वई आहे, ख़ासि तौर ते हैदराबाद शहर ऐं उन भरपासे में जेके कैंपूं लॻायूं आहिनि, जेके टेंट सिटी क़ाइमु कया आहिनि, उते बि जेको आहे खाद खुराक जी खोट आहे, जंहिंजे करे जेके माण्हू बरसाति खां मुतासिर थी करे पंहिंजा घर घाट छॾे करे इन्हनि रोडनि रस्तनि ते अची वेठा आहिनि, उन्हनि खे बि सख़्तु जेको आहे मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पियो पए। हिन वक़्तु आउं मौजूदु आहियां हुसड़ी जे वेझो जो ॻोठु मेहराब सोलंगी में। ऐं अगरि ॾेखारियां, मुंहिंजो कैमरामैन इरफान जखरो अगरि ॾेखारे सघे त परे परे ताईं हीउ जेको पाणी आहे वॾे मिक़दार में हिन ॻोठ में जमा थियल आहे। ॿुधायो पियो वञे त 3 खां 4 फुट ऐं किथे किथे 4.5 फुट 5 फुट पाणी बि आहे, जंहिंजे करे जेको आहे हिकिड़े पासे हिते जी जेका आबादी आहे उहा मुकमल तौर ते तबाह थी चुकी आहे, त ॿिए पासे हिननि ॻोठनि में जेके रहंदड़ माण्हू आहिनि उन्हनि जी ज़िंदगी तमामु घणी मुतासिर थी आहे, मफ़लूज थी विया आहिनि। माण्हू जेके आहिनि रोज़गार ते वञनि था, जेके रोज़ु कमाइनि, रोज़ु आणीनि, रोज़ु चाढ़ीनि, उहे त मुतासिर थिया ई आहिनि, पर ख़ासि तौर ते अगरि ॿारनि ऐं औरतुनि जी ॻाल्हि कयूं त हिन पाणी बीहण जे करे, जेको पाणी सिमेल करे वियो आहे, उन जे करे जेको आहे गंदगी जे करे वबाई बीमारियुनि बि जनमु वरितो आहे, जंहिंमें चमड़ी जूं बीमारियूं आहिनि, पेट जूं बीमारियूं आहिनि। ऐं ॿिए अगरि कैंपिंग जी ॻाल्हि कयूं या वरी इंतिज़ामी जेके अमलदार आहिनि उन्हनि जी इंतिज़ामिया जी ॻाल्हि कयूं त उहो सॼी सिंध में सूरत हाल साॻूनी आहे। इंतिज़ामिया एॾे वॾे डिज़ास्टर खे मुंहुं ॾियण जे लाइ जेको आहे न तयारु हुई, ऐं ओचितो जॾहिं एॾो वॾो डिज़ास्टर अची वियो आहे, एतिरो वॾो नुक़सानु थियो आहे त इंतिज़ामिया पाण जेको आहे बुखलाहट जो शिकार थी वियो आहे। हिकिड़े पासे चूंडियल नुमाइंदा बि रोडनि ते आहिनि, पर उहे बि जेको आहे हिननि माण्हुनि जी तकलीफ़ुनि खे, हिननि माण्हुनि जे अंजनि खे जेको आहे घटाइण में जेको आहे मददगार साबित न पिया थी सघनि। कोशिशि कयूं था हिन ॻोठ में हलूं था, ॻोठ में ॾेखारियूं था हिन ॻोठ जी सूरत हाल कीअं आहे ऐं ॻोठ जे माण्हुनि सां बि ॻाल्हायूं त उहे केतिरियुनि तकलीफ़ुनि में आहिनि। नाज़रीन, असां कोशिशि कयूं पिया त हिन ॻोठ में जेको ॻोठु मेहराब सोलंगी में आहे उनमें अंदरि वञण जी। हीअ जेको आहे ॻोठाणनि पंहिंजी मदद पाण ते हिकिड़ी नंढड़ी ॿेड़ी ठाहिण जी कोशिशि कई आहे, पर ॾाढी रिस्की आहे। हिते ॿुधायो पियो वञे त हीअ जेको अंदरि पाणी आहे तक़रीबन 6 खां 7 फुट ताईं हेतिरो पाणी आहे। हितां हेतिरे पाणी मां गुज़री करे हिन ॻोठ में अंदरि वञिणो आहे। असां कोशिशि कयूं था अगरि जे वञी सघियासीं अंदरि त असां तव्हांखे ॾेखारींदासीं हिन ॻोठ जे अंदरि जेके माण्हू आहिनि उते फाथा पिया आहिनि, उन्हनि सां कहिड़ी सूरत हाल आहे, ॾाढी गणती जोगी हालत में आहिनि। हिन वक़्तु जेके ॻोठाणा आहिनि उन्हनि सां असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे, उन्हनि जो चवणु आहे त अंदरि पाणी हुजण जे करे ॻोठ जे चौधारी पाणी आहे, इन करे हू माण्हू जेके आहिनि घरनि खां ॿाहिरि नथा निकिरी सघनि, ख़ासि तौर ते औरतूं ऐं ॿार सख़्तु अज़ाब में मुब्तला थी विया आहिनि। जॾहिं त ॿिए पासे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण साहिब तरफ़ां जेको आहे हिननि खे गुज़िरियल ॾींहुं जेको आहे 18 देगूं बि मोकिलियूं वयूं, जेके हिकिड़े भेरे जेको आहे हिननि खे हिकिड़े वक़्त जो जेको खाधो हिन ॻोठ खे ॾिनो वियो आहे। उनखां पोइ चूंडियल नुमाइंदा तोड़े इंतिज़ामिया हिते जेको आहे वरी कंहिं लोणो बि न आहे हयो, इन करे तमामु घणो परेशान आहिनि माण्हू। ऐं कोशिशि कयूं था त ॻोठाणनि सां ॻाल्हायूं। हीअ जेका ॿेड़ी ठहियलु आहे फोम्स जी ॿेड़ी आहे, इहा केॾी महिल बि हीअ जेका अंदरि कल्टी थी सघे थी या जेको आहे नुक़सानु थी सघे थो, इन करे हिननि असांखे परमिशन न आहे ॾिनी। ऐं ॻोठ वारनि जे चवण ते जेको आहे असां वापसि अची विया आहियूं ऐं हिते ई जेको आहे जेके हिते माण्हू मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, उन्हनि खां पुछूं था त अंदरि जी सूरत हाल छा आहे। ॻोठ मेहराब सोलंगी में मौजूदु आहियूं ऐं हुसड़ी जे वेझो ई ॻोठ आहे, जंहिंजे ॻोठ में तक़रीबन आसपास जेको आहे जे चौधारी 4 फुट खां वधीक पाणी हिते बीठल आहे।
किथे किथे 6 फुट बि हींअर असां कोशिशि कई त जेका ॻोठाणनि हीअ हथ सां जेका ॿेड़ी ठाही आहे जेका हले पई उन ॿेड़ी ते वेही असां अंदरि वञण जी कोशिशि कई, पर रिस्क जे करे जेको आहे ॻोठाणनि असांखे अंदरि वञण जी इजाज़त न ॾिनी, छो जो तमामु घणो पाणी आहे ऐं ॿेड़ी जेका कमज़ोर आहे। त हीअ ॻोठ आहे, हिन ॻोठ में शहर जे बिल्कुलु वेझो ॻोठ आहे ऐं फोकल पर्सन शर्जील इनाम मेमन साहब जो तक आहे ऐं उन्हनि हिननि जी वार बि कई आहे। थोरी घणी पर हिन ॻोठ मां न पाणी निकिरी सघियो आहे, न उनजो को बंदोबस्तु कयो पियो वञे, न ई वरी ॻोठ में जेके फाथल माण्हू आहिनि उन्हनि जी इलाज मुआवज़ो हुजे, उन्हनि जी खाद खुराक जो को बंदोबस्तु कयो आहे। त असांखे हिन वक़्तु इलियास सोलंकी साहब जॉइन कयो आहे ऐं उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, उन खां पुछूं था त हिन वक़्तु जेका सूरत हाल कीअं आहे। इलियास साहब तव्हांजी वॾी महिरबानी, कीअं पिया ॾिसो कीअं आहे सूरत हाल तव्हांजी ॻोठ? सभ खां पहिरीं तव्हांजो शुक्रिया अदा कयूं साफ़ी बिरादरियुनि जो जेको हिते अची असांजे हिते आलड़ी में ऐं मुंहिंजी यूसी 85 में सेवार में जेको आया आहियो, तव्हांजो शुक्रिया अदा कयूं। हाणे इहा सूरत हाल तव्हां पाण साम्हूं ॾिठी आहे, जेको असांखे पहिरीं जेको मींहुं वठो उन में बर वक़्त में असां दाऊं कुकू कयूं वस वारनि खे, उन में हुकुम मैडम सुराण इजाज़त बुढ़ो सर्जरी जे मार्फत उहा माई आई, राति जो 8 बजे असांखे मिशन लॻाई। उहो ॻोठु ग़ुलाम हैदर सोलंकी में हो जेको मां मिशन हिकिड़ी हुई उहा लॻाए ॾिनी वई ऐं उन खां पोइ वरी सर्जरी साहब पाण विज़िट कई ॻोठनि में, पाण जी पाणी मां वटि लहंदो जीअं तव्हांखे असां हींअर चयो त इहा रिस्क आहे, पाणी वॾो आहे। वरी ॿी जेका बरसाति पई तमामु घणी जेका पई आहे उन तमामु घणो नुक़सानु थियो आहे ऐं जंहिंमें ॻोठाणा जेके आहिनि उहे मुकमल पाणी हेठि आहिनि, 2-3 घर जेके आहिनि मथे ठहियल आहिनि उहे थोरो बचियल आहिनि, ॿियो मुसलसिलो पाणी हेठि आहे। अंदरि जेको अगरि को माण्हू बीमार थो थिए, को ॿार बच्चो आहे की तकलीफ़ में अचे थो त उहो ॿाहिरि कीअं था कढो था? उहो असां हिन ॿेड़ीअ ज़रिए कढूं था। हिन छोकिरा रज़ाकार छोकिरा असां तयारु कया आहिनि जेके फौरी तौर ते हिते ई वेठा हूंदा आहिनि, जेको अॼु शामानू कढी विया आहिनि ऐं सो मूं हुननि खे चयो त इहो लॻल हुजे हा, जीअं ई को इतलाह मिले कंहिंजो घर किरियो हुजे तव्हां फौरी तौर ते उते घर पहुचो। जीअं घणा माण्हू मुतासिर थिया आहिनि, केतिरी तक़रीबन आउं सम्झां थो त 500-600 माण्हुनि खां मथे घर किरिया आहिनि माण्हुनि जा देह आलड़ी में ऐं ॿिया ॻोठनि में आहिनि। मुंहिंजी यूसी में ऐं तव्हांखे कहिड़ो ज़िक्र करे ॿुधायां, जेकी इहा कंडीशन जेका आहे पूरी यूसीअ में केतिरे जा ॻोठनि जा नाला वठा, फ़र्ज़ु कयो काजर मुंहिंजो हलिको आहे ऐं सर्जी साहब जो बि हलिको आहे ऐं दरिया खान चांग आहे, खमीज़ो खान सोलंकी आहे ऐं कालू शोरो आहे, लखारू कामरे जो ॻोठु आहे। ॿुधायो त इहे एतिरा सभु जेके ॻोठ आहिनि उहे मुतासिर थिया आहिनि, इंतिज़ामिया का पहुती आहे, ठीकु आहे शहर जे बिल्कुलु वेझो तव्हांजो ॻोठ आहे, एॾो परे बि न आहे, को इंतिज़ाम को कमिश्नर डिप्टी कमिश्नर को एसी? असांजो इहो ई आहे मुतालबो त महिरबानी करे हिननि खे टेंट ॾिना वञनि पूरी यूसीअ में, या इहा कंडीशन आहे हर ॻोठ जो कहिड़े न ॻोठ जो नालो वठां मुंहिंजी यूसी घर किरियल, हर ॻोठ में घर किरियल आहिनि ऐं तव्हांखे अॼु घणो करियां तव्हांखे पाण विज़िट करां थो, पंहिंजे अखियुनि सां ॾिसो त केतिरो माण्हू सां ज़ुल्म आहे। पूरी हैदराबाद तालुके में जेकॾहिं आहे यूसी 85 में वॾे में वॾी ॿोॾ आहे ऐं गुरबत बि घणी आहे। जीअं साईं ॿुधायो त हिते जेको आहे जहिड़ी रीति ही बरसाति आई, ही ॿोॾ वारी सूरत हाल आहे, केतिरा ई घर जेके आहिनि किरी पिया आहिनि। हाणे उहे जेके घर किरिया आहिनि उहे माण्हू तमामु घणो परेशान आहिनि, उहे रोडनि ते अची विया आहिनि। उन्हनि खे उन्हनि जी जेका वाहर करण जे लाइ, उन्हनि जी सहायता करण जे लाइ गवर्नमेंट खे जेको आहे वधि खां वधि जेको आहे हिन में हिसो विझणु घुरिजे ऐं असांखे जेको आहे हिते नज़र न पियो अचे। हिननि इहो मुतालबो कयो आहे त हिननि खे फौरी तौर ते जेको आहे टेंट ॾिना वञनि, पीअण जो पाणी ॾिनो वञे, खाद खुराक जूं शयूं ॾिनियूं वञनि, दवाऊं ॾिनियूं वञनि, हिते कैंप लॻायो वञे। ॿियो उनखां सभिनि खां पहिरीं जेको आहे हितां ही पाणी रिमूव कयो वञे त जीअं ही ॻोठ वारा जेके आहिनि ॻोठाणा अची वञी सघनि ॿाहिरि, ख़ुदा न ख़ास्ता को बीमार थिए थो, को ॿार बच्चो आहे, को लेडीस आहे, को उनखे को प्रॉब्लम थिए थो त ही घरनि खां ॿाहिरि ई नथा निकिरी सघनि। त ही ॻोठ जेको आहे शदीद मुतासिर आहे ऐं असां बि पंहिंजी तवसुस सां शर्जील इनाम मेमन साहब खे डिप्टी कमिश्नर हैदराबाद खे बि इहो मुतालबो कंदासीं त बजाए हिन जे तव्हां फ़ोटो सेशन्स करे रहिया आहियो शहर में ऐं पंहिंजनि मनपसंदि इलाइक़नि में घुमी करे उते वॾा वॾा पोस्टर्स ऐं पंहिंजा जेके सुठे न वॾियुनि कैमरानि सां जेके फ़ोटू कढी रहिया आहियो उहे तव्हां सोशल मीडिया ते रखी रहिया आहियो। हिननि माण्हुनि जी वावर कई वञे, हिननि खे तव्हांजी ज़रूरत आहे। हीअ अगरि असां ॾेखारियूं त हिननि माण्हुनि खे तव्हांजी ज़रूरत आहे, जिते 4 खां 5 फुट पाणी बीठल हुजे, जेके माण्हू जेके आहिनि अगरि इरफान खे आउं चवां थो ज़ूम करे ॾेखारे त उते जेके माण्हू बीठा आहिनि उहे हथु खणी मथे इशारा करे रहिया आहिनि। हीअ जेके माण्हू आहिनि अंदरि ज़िंदगी कीअं पिया गुज़ारनि, असां त अंदरि कोन वञी सघिया आहियूं। तमामु असां मर्द हज़रात ॿाहिरि बि माना जेको पैखानो करे सघूं था,
पर असांजे औरतुनि खे नंढनि ॿारनि खे वॾी तकलीफ़ आहे। माना जेको न खाइण पीअण जी तकलीफ़ तव्हां ॾिसो था त पाणी लॻो पियो माना रद पता जो वॾो जेके वसंती वारा सरंदी वारा माण्हू आहिनि जे ज़मींदार माण्हू आहिनि त उहे गैस सिलेंडर वठी आया आहिनि उन्हनि जे ज़रिए मानी पचा जेके असां वटि तक़रीबन हिन दे आलिणीअ में 100 मज़ा 25% माना ज़मींदार आहिनि बाक़ी 75% जेके आहिनि सभु मज़दूर आहिनि मज़दूरी कमाइण वारा माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ वॾी माना तकलीफ़ आहे। हा 75% जेके आहिनि माण्हू उहे हिते जेके ग़रीब आहिनि उहे रोज़ु दिहाड़ी ते कमु कनि था ऐं जॾहिं 75% माण्हू जेके आहिनि उहे रोज़ु आणीनि ऐं रोज़ु चाढ़ीनि वारो उन्हनि वटि हुजे सिस्टम त उहे पंहिंजो गुज़ारो कीअं कंदा। असां ॾेखारियो त हिते इहे जेके लेडीज़ आहे उहे हिन पाणी मां जेको गुज़ारे करे हिननि जो घर जेको आहे थोरो हिन पाणी खां साइड ते आहे इन करे उन्हनि हिमत करे जेको आहे ॿाहिरि अचण ऐं ॿाहिरि वञण जो उन्हनि सोचे वरितो आहे। पर जेको पासे में ॿियो ॻोठु आहे उहे माण्हू जेके आहिनि उहे इन ॻाल्हि जो सोचे बि नथा सघनि त को हिन ॻोठ मां अंदरां ॿाहिरि निकिरिजे। त हिकु भेरो वरी जेको आहे असां कोशिशि कंदासीं त कुझु ॿिया जेके ॻोठ आहिनि कुझु ॿिया मुतासिर आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं ऐं उन्हनि खां तव्हांखे कुझु ॿुधायूं त हीअ जेका सूरत हाल कीअं जुड़ी आहे। अॻुली सूरत हाल आहे ॻोठ जे चौधारी जेको आहे पाणी आहे ऐं ख़ासि तौर ते जेके घर आहिनि उन्हनि जे साम्हूं हीअ जेके घरनि जे साम्हूं जीअं जहिड़ी रीति पाणी आहे त माण्हू जॾहिं घरनि मां निकिरनि था त हिन पाणी मां गुज़रनि था ऐं हिन पाणी बीहण जे करे इहे जेके घर आहिनि उहे ज़बून हाली जो शिकार आहिनि ऐं हिननि जो चवणु आहे त केॾीमहिल बि इहे घर किरी सघनि था। हिन वक़्तु जेका रिपोर्ट असां ताईं पहुती आहे उन हिसाब सां जेको आहे हिन हुसड़ी जी जेका यूसी आहे इन सॼे में जेको सवें घर जेके आहिनि उहे किरी चुका आहिनि। त ॾाढी सूरत हाल ख़राबु आहे हिते जेके ही ॻोठाणा आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था उन्हनि खां पुछा कयूं था त केतिरी तकलीफ़ आहे। साईं पहिरीं त इहो ॿुधायो त केतिरो पाणी बीठल आहे हिते। साईं असांजे ॻोठ जे चौधारी तक़रीबन 3 खां 4 फुट ताईं पाणी आहे ऐं ॻोठ तमामु घणा जेके आहिनि पाणी जे घेरे में आहिनि ऐं राति जो ॿारनि जे एॾो मच्छर आहे जो राति जो सुम्हण खां बेहाल आहिनि ऐं ॿारनि जे तमामु गैस्ट्रो जी बीमारी में मुब्तला आहिनि ऐं मलेरिया बुखार में मुब्तला आहिनि ऐं तमामु घणा अञा तव्हां पुछा करे सघो था ॿारनि खे त ॿारनि खे बुखार हूंदो। लाइट तक़रीबन 2.5 खां 3 साल थी विया आहिनि असांजो ट्रांसफार्मर बंदि आहे ऐं न सोलर सिस्टम आहे असां वटि न बिजली आहे। चूंडियल नुमाइंदनि जी छा पोज़ीशन आहे। चूंडियल नुमाइंदा मोहम्मद इलियास चेयरमैन साहब असांखे हींअर बि जेको आहे असांखे मशीन ॾिनी हुई उहो बि रोड तां जेको असां बंदि ॾियाराया आहिनि पाणी जो रोका कयो आहे ॿियो कुझु बि कोन्ह थियो आहे। ऐं को प्रॉब्लम आहे बीमारी सीमारी में कीअं घरनि मां माण्हू निकिरनि था। बसि पोइ पंहिंजी मदद पाण कंदा आहिनि ॻोठ वारा हिक ॿिए जे सहारे सां या कोई इलियास चेयरमैन साहब खे चवंदा आहिनि एम्बुलेंस वग़ैरह जी मार्फत सां असां निकिरी वेंदा आहियूं हैदराबाद या किथे ॿाहिरि। उहो ॾाढो माण्हू मुतासिर थिया आहिनि खाद खुराक जी बि ज़रूरत आहे माण्हुनि खे छा पोज़ीशन आहे तव्हांजी। साईं तमामु वीचारा घणा माण्हू परेशान आहिनि ऐं के हिकिड़ो वक़्तु खाइनि था के हिकिड़ो वक़्तु वेठा आहिनि पोइ मिसकिन माण्हू आहिनि कमाई आहे कोन का बेरोज़गारी आहे के इंटर क्लियर कयो वेठा आहिनि उन्हनि खे को बि अहिड़ो को नौकिरी वग़ैरह या प्राइवेट जॉब नथी मिले हींअर अहिड़ी सूरत हाल थी वई आहे जो माना माण्हू परेशान तमामु घणा आहिनि। सूरत हाल तव्हांखे ॾेखारियूं पिया चारों तरफ़ पाणी आहे हिन में असां पाण ॾिसो इहे जेके जायूं आहिनि इहे ज़बून थी वियूं आहिनि ऐं हिते वधीक वॾे में वॾो जेको ख़तरो आहे जेको ख़दशो आहे उहो इहो आहे त हितां जेका आहे इहे जायूं जेके आहिनि किरी सघनि थियूं ऐं ख़ासि तौर ते हेॾां अगरि असां ॾेखारियूं त हिन पासे बि अगरि तव्हां ॾिसो परे परे ताईं ख़ाली पाणी पाणी नज़र अचे पियो त हीअ सूरत हाल जेका आहे तमामु घणी ख़तरनाक थींदी पई वञे छो जो अगरि जहिड़ी रीति ईअं ई अगरि हीउ पाणी हिते रहियो ऐं पाणी वधण जा बि चांसिस थी सघनि था छो जो हीउ पाणी जेको आहे ज़मीननि खां कोठी तरफ़ जेको आहे अचे पियो ऐं हितां हींअर बि तव्हांखे नज़र ईंदो हूंदो को बंदि कोन्हे कंहिं क़िस्म जी का हिन ॻोठ खे का सेफ्टी न आहे इन ई करे जेको हीउ पाणी जेको आहे काहे पियो हिन ॻोठ में ऐं जेके रहवासी आहिनि उहे तमामु घणो मुतासिर आहिनि तमामु घणो परेशान आहिनि ऐं हिते जेके ॿुधायो इहो वियो आहे त जेके घणो करे 75% जेके माण्हू आहिनि उहे डेली बेसिस ते कमाइनि था रोज़ु खाइनि था रोज़ु आणीनि था रोज़ु चाढ़ीनि था उहो हिसाबु किताबु आहे। जॾहिं अहिड़ी सूरत हाल में रोज़गार मुतासिर थिए थो त हिननि माण्हुनि खे बि जेको आहे तमामु घणी प्रॉब्लम आहे। त सिंध जा जेके ॻोठ आहिनि हिकिड़े पासे बरसाति तबाह कया आहिनि त ॿिए पासे बेरोज़गारी बुख ऐं बदहाली जो बि शिकार आहिनि। त चूंडियल नुमाइंदा हुजनि डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट हुजे या वरी हुकूमत हुजे जेका रिलीफ जी ॻाल्हि कजे थी त हिननि ॻोठनि खे बि जेको आहे रिलीफ ॾिनो वञे हिननि ॻोठाणनि खे बि रिलीफ ॾिनो वञे हिननि जी मदद कई वञे त जीअं
ही पंहिंजी ज़िंदगी जेको आहे बहितर नमूने सां गुज़ारे सघनि। ऐं ख़ासि तौर ते हीउ जेको बरसाती पाणी बीहण जे करे हिते हिकिड़ो त ख़राबु थी वियो आहे पाणी, उन खां पोइ मच्छरनि जो आज़ार आहे, बीमारियूं वधनि पियूं, पेट जूं बीमारियूं आहिनि, चमड़ी जूं बीमारियूं आहिनि, स्किन डिज़ीज़ जेके आहिनि उन्हनि जनमु वरितो आहे। ऐं जेके वबाई बीमारियूं आहिनि जहिड़ी रीति हीअ जॾहिं अहिड़ो माहौल थिए थो बोड वारो त उहे बीमारियूं जनमु वठनि थियूं। त हिननि ॻोठनि में बि इहे साॻिणी सूरत हाल आहे। हाँ, असांजे घर से पाणीअ में बच्चा किथे वठी वेहियूं, एतिरो करे बच्चे पचाए खारायूं, वेठा आहियूं पाणीअ में, चोफेर पाणी निकिरणी जॻह कोन्हे ऐं को मदद करण वारो केरु कोन थो। ऐं असीं बच्चा नंढा किना वठी निकिरूं, पाणी चोफेर घरनि खे ॿियनि खे चढ़ियो खटंदे वेठा आहियूं। हीअ जेके देगूं वेगूं आहियूं भत भत खणी आया आहियो असांजे मिलियो ई कोन्हे, असांजे ॻोठ लिखियल ई चवंदा कोन्हे, ॿियनि सभिनी मिली, असांजे ॻोठ मिली कोन्हे। तव्हांखे इमदाद जी ज़रूरत आहे? हा, असांजे ॻोठ खे मिली कोन्हे, ॿियनि खे मिली, असांखे कोन्हे। तव्हां ॿुधायो केतिरो मसइलो आहे? मेन चीज़ूं आहिनि असांखे उन्हनि जी ज़रूरत आहे। लाइट कोन्हे की पाणी केरु कोन थो करे, असांजी जॻहियूं किरी पई आहिनि, असांजी केरु कोन थो मदद करे। 3 साल थिया आहिनि इहो पावर लाइट ई कोन्हे की असांखे, हिन ॻोठ में लाइट ई कोन्हे? न लाइट ई कोन्हे की 3 साल थी विया आहिनि। हींअर जेको बरसाति आई आहे उन खां पोइ असांजी केरु मदद ई कोन थो करे, कंहिं शइ में केरु मदद कोन पियो करे। असांजी इलाही ज़रूरत आहे, ॿार बीमार थी पिया आहिनि, असांखे एतिरी कोन्हे असीं दवाऊं वठूं, मुंहिंजी जॻह किरी पई आहे, केरु मदद लाइ केरु कोन्हे को। प्रोग्राम मंज़र पस मंज़र में असां मुख़्तलिफ़ ॻोठनि में जेके तबाहकारी थियूं आहिनि बरसाति जो तव्हांखे ॾेखारियूं पिया। ॻोठ कासिम सोलंगी आहे, हैदराबाद जे तालके बहाराड़ी में हीउ ॻोठ आहे। हिते ॾिसो त हीअ जेको घर आहिनि, ख़ासि तौर कोली बिरादरी जा घर आहिनि, हीअ मुकमल तौर ते जेके आहिनि पाणी जे हेठां अची विया आहिनि ऐं पाणी हिननि जे घरनि में दाख़िल थी चुको आहे। पाणी चारो तरफ़ पाणी आहे, माण्हू तमामु घणो परेशान आहिनि। ऐं हीअ जेके माण्हू आहिनि इहे हितां खां जेको आहे पंहिंजे घरनि खे छॾे उथी पंहिंजो सामान वग़ैरह खणी जेको आहे हिन रोड जे पासे ते अची वेठा आहिनि। ऐं हिते जेको आहे हिननि जी थोरी घणी ख़ुशकिस्मती खणी इहा खणी चइजे त हिननि माण्हुनि खे गवर्नमेंट पारां टेंट ॾिना विया आहिनि। उन्हनि टेंटनि में जेको आहे हीअ अची हाणे आबाद थिया आहिनि, छो जो हीउ पाणी जेको आहे बरसाति जो हिननि जे साम्हूं हिननि खे तमामु घणो मुतासिर करे चुको आहे। हिन वक़्तु केतिरी परेशानी आहे, तव्हां ॾिसो ॿार आहिनि नंढड़ा मासूम, इहे जेके आहिनि हिननि ते वेठा आहिनि। ही कैंपूं लॻाई वियूं आहिनि ऐं माण्हू हिननि वटि जेको आहे परेशानी केतिरी आहे, केतिरो प्रॉब्लम आहे, हिननि सां ॻाल्हायूं था। राशन कोन मिलियो आहे, हिकिड़ी चप मानी आहे, पोइ हाणे कोन आई आहे, पोइ असांजे घर ॿुॾी विया आहिनि, असीं रोड ते वेठा आहियूं, असांजे अलाए परेशानी आहे असांखे। हिकिड़े दफ़ा तव्हांखे मानी कंहिं इलियास जे भाउ इलियास जे तरफ़ां अची आहे। हा, हिकिड़ो तंबू मिलियो असांखे, ॿियो कुझु कोन मिलियो। हिकिड़ी चकर मानी आई हुई, पोइ हाणे कोन थी अचे। अच्छा, मूंखे इहो ॿुधायो ॿियो केरु आयो आहे? कहिड़ी शइ जी ज़रूरत आहे तव्हांखे? खाधे पीते जी हिकिड़ी चकर असांखे मानी ॾिनी, पोइ असांखे कोन ॾिनी। हाणे त ॿुॾिया पिया आहियूं, किथे असांखे मज़ूरी कोन थी लॻे थी असीं कयूं। हाणे वेठा आहियूं माठ करे हिते। हा, बुख ते वेठा। हा, ॿार सभु असांजा बुख ते वेठा आहियूं, कुझु कोन मिलियो आहे अञा असांखे। हाणे वेठा आहियूं असीं रोड ते, घर ॿार असांजा ॿुॾी विया आहिनि, कुझु कोन बचियो आहिनि। अमा तव्हां ॿुधायो केतिरी परेशानी आहे? बाबा परेशानी जाम आहे। हा, असीं ॿुॾिया पिया आहियूं, असीं हाणे छा करियूं? ग़रीब माण्हू तव्हीं मदद करियो, इलियास जे पधरा मदद करियो। हाणे असांखे जकी तव्हीं ॾियो, असांखे राशन त वॾी महिरबानी। हा, तव्हांखे राशन खपे? हा, राशन खपे, जके तव्हीं ॾियो ग़रीबनि खे जेका असांखे खपे। असीं पगे ते वेठा आहियूं, पगे ते। हे माण्हू जेके आहिनि परेशान आहिनि, तव्हांखे ॾेखारियो थी जेके आहिनि कैंप आहिनि, हिननि जा जेके घर आहिनि इहे जेके पाणी हेठि अची विया आहिनि। इन करे हे माण्हू रोडनि ते अची विया आहिनि। ऐं रोडनि ते हाणे हिकिड़ो तंबू आहे, हिन तंबू में कहिड़ी सहूलियत थी सघे थी? त गवर्नमेंट पारां हीउ जेको आहे हिननि खे ॾिना ऐं वरी हिकिड़ो तंबू ॾेई ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजो झंडो हणी इहो साबित करणु पई चाहे त हिकिड़ो वॾो को कारनामो हिननि हिते सरंजाम ॾिनो आहे। उहा बि पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका 14 सालनि खां मुसलसल सिंध ते हुकुमरानी करे रही आहे। ऐं उहा ई पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे जेका
बोड मुतासिर माण्हुनि खे हिकिड़ो तंबू त ॾेई वई आहे, हिकिड़े वक़्त जो खाधो त ॾिनो आहे, पर उन खां पोइ वरी उन्हनि जो जेको आहे सार संभाल न आहे लधी वई। ही माण्हू तमामु घणो परेशान आहिनि। अहिड़ी रीति ही जेके हिते ही परेशान आहिनि, सॼे सिंध जा माण्हू परेशान आहिनि ऐं माण्हू जेको आहे उन्हनि जूं नज़रूं वसवारनि ॾांहुं आहिनि, NGOs ॾांहुं आहिनि, हुकूमत ॾांहुं आहिनि ऐं उन्हनि माण्हुनि ॾांहुं आहिनि जेके उन्हनि जी मदद करणु चाहिनि था। नाज़रीन, ॻोठ कासिम सोलंगी में मौजूदु आहियूं। हिते जेको आहे मुख़्तलिफ़ नंढा नंढा पाड़ा आहिनि, नंढा नंढा जिते ॿ टे घर आहिनि। उहे जेके घर बनियुनि में या आबादियुनि में आहिनि उन्हनि में तमामु घणो पाणी बीठल आहे, पर जेके ॻोठ जा जेके घर आहिनि उन्हनि में बि पाणी आहे। पाणी बीहण जे करे पाणी काफ़ी गदिलो थी वियो आहे। हिते वॾे में वॾो आज़ार इहो पैदा थियो आहे त मच्छरनि जो आज़ार थी वियो आहे पाणी बीहण जे करे, ऐं ॿार अचण वञण करे स्किन जी जेके डिज़ीज़ आहिनि उन्हनि जनम वरितो आहे। त हिते तव्हांखे ॾेखारियूं था अंदरि त तव्हांखे हीअ हितां जेको आहे हिननि आरज़ी रस्तो बि ठाहियो आहे वञण जे लाइ। कोशिशि कयूं, ज़ाहिर ॾाढी परेशानी थी वई आहे, छो जो कुझु इलाइक़नि में त तमामु घणो पाणी बीठल आहे घरनि में ऐं गोॾे, पर हीअ जेका तकलीफ़ आहे हीअ बि तमामु घणी ख़तरनाक आहे, छो जो हिते हिननि खे इंतिज़ामिया पारां कैंप बि ॾिना विया आहिनि। कुझु कैंपनि में माण्हू वेठा आहिनि, पर जेको हुननि जे घरनि जे साम्हूं पाणी जमा थियल आहे उहो तमामु घणो ख़तरनाक आहे ऐं पाणी बीहण जे करे माण्हू तमामु घणो जेको आहे परेशान थी विया आहिनि। ऐं माण्हुनि जी परेशानी जो जेको वॾे में वॾो जेको कारण आहे उहो गंदो पाणी आहे, उन खां पोइ बीमारियूं ऐं मच्छर ऐं ख़ासि तौर ते हिननि माण्हुनि वटि जेको आहे खाद खुराक जूं शयूं न आहिनि ऐं जेको फूड जो जेको अरेंजमेंट आहे उहो थियणु घुरिजे, छो जो रोज़ कमाइण वारा माण्हू आहिनि ऐं जेको हिननि जो जेको रोज़गार मुतासिर थियो आहे जंहिंजे करे हू सख़्तु परेशान आहिनि। त हिते अॼु इहो ॿुधाइजो त केतिरी परेशानी आहे हिन ॻोठ में? अदा परेशानी आहे त पहिरीं नंबर त हिते रोज़गार कान्हे को, जीअं त बनियुनि में कमु कंदा आहिनि तव्हांखे ख़बर आहे त ही पूरो इलाइक़ो पूरो बनियुनि में ई हिन जो गुज़ारो हलंदो आहे। जीअं बरसाती वजह सां हाणे उहो रोज़गार बि ख़तमु थी चुको आहे ऐं जेको मज़ूरी करणु वेंदा हुआ मिलुनि में त हाणे उहे मिलूं बि बंदि थी चुकियूं आहिनि, त हाणे हिननि खे खाइण पीअण जी इलाही परेशानी आहे। ॿार बच्चा बीमार लॻा पिया आहिनि, उन्हनि जे इलाज जी बि परेशानी आहे ऐं पाणी त तव्हां ॾिसो पिया जंहिंमें मच्छर पिया आहिनि ऐं बीमारियूं बि इलाही वधी वियूं आहिनि। हिन जा पेर ई सॼा पची पिया आहिनि, छाजे करे हिन मां गंदगी में हलनि था त हिननि जा पेर सभिनी ख़राब थी चुका आहिनि। नुमाइंदा या गवर्नमेंट का सपोर्ट करे जी गवर्नमेंट जेको इहो टेंट ॾिना आहिनि जेके लॻा पिया आहिनि तव्हांजे अॻियां, ऐं हिकिड़े ॿ दफ़ा इहो मानी मिली हुई माण्हुनि खे, बाक़ी उन खां वधीक त अञा कोशिशि जारी आहे। घर बि किरी पिया आहिनि, माण्हू ॾाढा परेशान आहिनि ऐं इन्हनि जो इहो मुतालबो आहे त हिकिड़ो त खाद खुराक जूं जेके शयूं आहिनि उहे मिलनि ऐं उन सां गॾोगॾु जेको आहे दवाऊं उन्हनि खे ॾिनियूं वञनि त जीअं हीअ जेको आहे हे मुसीबत मां हिन जेका परेशानियुनि मां उन्हनि खे निजात मिली सघे। असांखे तकलीफ़ इलाही आहे बाबा, हा खाइण पीअण में सभु में असां हाणे छा में रधियूं, छा में पचायूं, छा में खाऊं, हर ॻाल्हि इहा ईअं थी पई आहे। हाणे लियास वीचारो डोड़ियो डोड़ी हिकिड़ी राति भतु मिलियो, ॿी राति भतु मिलियो, बसि उहो भतु त कोन खाइबो न, रुॻो जहान बि त हलंदो न, लाज़मी कुझु हूंदो। हाणे छोकिरा बि बेरोज़गार वेही रहिया आहिनि। बेरोज़गारी बि तमामु घणो वॾो जेको आहे अलमियो आहे, छो हिकिड़े पासे बेरोज़गारी आहे त ॿिए पासे वरी हीअ ॿुधाइनि पिया त हिननि खे हिकिड़े दफ़ा जेको आहे किथां का खाधे पीते जे लाइ शयूं मिलियूं, उन खां पोइ जेको आहे अञा ताईं हिननि खे का शइ न आहे मिली। प्रोग्राम मंज़र पस मंज़र में तव्हांखे ॾेखारियूं पिया हैदराबाद शहर जा जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि, तालको बराड़ी जी जेका सूरत हाल आहे उहा तव्हांखे ॾेखारे थी। हिन वक़्तु असां लतीफ़ाबाद नंबर 12 में मौजूदु आहियूं, ॾेखारियूं तव्हांखे त तमामु घणो पाणी बीठल आहे, पाणी गंदो थी वियो आहे। 4-5 ॾींहं थी विया आहिनि बरसाति बंदि थिए, उन बावजूदि बि जेको आहे पाणी अञा ताईं न आहे निकिरी सघियो। नतीजे में जेके हिते शहरी आहिनि, रहवासी आहिनि, उहे सख़्तु परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि, घरनि मां निकिरी नथा सघनि, कारोबार माण्हुनि जा मुतासिर आहिनि ऐं तमामु घणी तकलीफ़ वारी सूरत हाल आहे। 4-5 ॾींहं थी विया आहिनि अञा ताईं। हैदराबाद सिंध जो ॿियो नंबर वॾो शहर आहे। लतीफ़ाबाद जेको आहे उहो बि हैदराबाद शहर जो हिकिड़ो मुख्य ऐं वॾो इलाइक़ो आहे।
जिते वॾे अंग में जेको माण्हू रहनि था कारोबार कनि था पर उहे बि तमामु घणो मुतासिर थिया आहिनि। अस्सलाम वालेकुम सर। सर ये बताइए 4-5 रोज़ हो गए पानी को और बरसात को बंद हुए, अभी तक पानी नहीं निकला, क्या वजह? छोटे छोटे बच्चे सब लोग पानी में भरे पड़े हैं। खाने पीने की चीज़ें के लिए बड़ी परेशानी है। चीज़ें महंगी मिल रही है, मगर कोई दाद है ना कोई फरियाद है। 12 नंबर में 8 नंबर में इंतहा से पानी भरा पड़ा है, लोगों के घरों में पानी आ गया है। तकलीफ है बच्चे और लेडीज मच्छरों से, पानी की वजह से मच्छर आ रहे हैं, मच्छर काट रहे, बीमारी हो रही है। कोई बंदा काम धंधा नहीं है, कैसे दवाई लेगा, कैसे खाना खाएगा, बड़ा मसला है। मेहरबानी करके हुकूमत सिंध से रिक्वेस्ट है कि इस पानी को निकाला जाए जल्द से जल्द और बेरोजगारों के लिए कुछ किया जाए, ये हमारी एक रिक्वेस्ट है। 1 घंटा चाहिए तकरीबन पानी के अंदर से जाना आना, पैरों में सारे दाने फोड़े फुंसी, गंदा हो गया पानी, बिल्कुल काला हो रहा है, समझे ना, बीमारियां फैल रही हैं और गवर्नमेंट जो है सोई पड़ी है। क्या वजह समझते हैं म्यूनसिपल और जो दीगर इदारे हैं वो काम सही नहीं कर रहे या कोई और इशू है? नहीं सर, इनको फंड भी मिल गया, उसके बावजूद भी जो है ना ये इदारे काम ही नहीं कर रहे हैं, ये समझे ना, और वोट लेने के लिए सबसे आगे आते हैं, समझ, और कोई देखभाल कोई वो नहीं है, यानी कि बड़ी परेशानी के हाल में है। घरों में पानी भरा हुआ घुटनों से ऊपर तक, समझे ना, खाने पीने की एशिया फर्नीचर वगैरह सब लोगों के ख़राब हो गए हैं, बच्चे बीमार हो गए हैं मच्छरों की वजह से, फिर भी पानी भरा पड़ा है, वहीं का वहीं मौजूद है पानी। मच्छर थी विया आहिनि ज़रा, ही अगर पानी तव्हांखे ॾेखारिजे त एॾो गदिलो पानी आहे। ॿार बि जेके आहिनि मासूम ॿार हितां अचनि था, उतां लंघनि था, स्किन डिज़ीज़ थी रहियूं आहिनि, पेट जूं जेके बीमारियूं आहिनि उहे जनम वठी रहियूं आहिनि। हैदराबाद जेको ही सिंध जो 2 नंबर वॾो शहर आहे, पर उन बावजूद बि हिते जेका इंतिज़ामिया आहे, हिते जेका इंतिज़ामी नाअहली आहे, उन मां साफ़ ज़ाहिर थी रहियो आहे त जेका इंतिज़ामिया आहे, जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, उहे पंहिंजे माण्हुनि खे कंहिं बि क़िस्म जी जेको आहे उहा सपोर्ट न पिया कनि, कंहिं बि क़िस्म जो रिलीफ जो जेको कमु हिते थींदो नज़र न पियो अचे। पानी भरा पड़ा है, ना को पानी निकालने का रास्ता ही नहीं है। पानी नालों से निकल रहा है ना, बल्कि नालों का पानी बल्कि रोडों पे आ रहा है। जो बारिश का पानी निकलने का रास्ता था वो भी बंद हुआ पड़ा है। लोग आवाम को ना मजदूर जा सकता है ना बीमार जा सकता है। अब देखो मैं पट्टी कराने गया हूँ, वो जख्म पानी से बचाने के लिए बोले मेरे, ठीक है, अब मैं कहाँ इनको पानी से बचा लूँ कि पानी यहाँ तक भरा पड़ा है। वो वापसी पट्टी मेरी भीग गई है, अब मेरी दवाई का लेने का फ़ायदा क्या है? अब वो दवाई भी किस करेंगे? हुकूमत से यही मुतालबा करेंगे, अल्लाह पाक सब पे रहमत फरमाए। भाई कुछ ख्याल करो, अल्लाह ईमान की दौलत दे। मैं आपसे कुछ नहीं मांग रहा हूँ, यही मांग रहा हूँ कि मुल्क सब हमारी सबका एहसास करो, अल्लाह पाक हमारे को इज़्ज़त दे। इंतज़ामिया खे एहसास करणु खपे, ज़ारा बीमार सीमार माण्हू आहिनि, तमामु घणो परेशान आहिनि। लतीफ़ाबाद नंबर 8 में मौजूद आहियूं। ॾेखारियूं त परे ताईं तव्हांखे पानी नज़र ईंदो, गंदो पानी आहे। अंदरि कॉलोनी में पानी बीठल आहे, ॿुधायो वञे पियो त हिते जेको घरनि में पानी आहे ऐं गाॾियुनि जी जेका अच वञ आहे उहा बि ॾाढी मुतासिर पई थिए। ऐं हिते हीउ जेको रोड ते पानी बीठो आहे इहो जेको आहे इहो ख़राबु थी वियो आहे, सफ़ा गंदो थी वियो आहे। ऐं अंदरि हलूं था, अंदरि कोशिशि कयूं था त तव्हांखे ॾेखारियूं त अंदरि जेका सूरत हाल कीअं आहे। हीअ पानी जी ॻाल्हि कयूं त गाॾियूं हितां लंघनि पियूं ऐं माण्हू जेके आहिनि उहे पंहिंजो रोज़गार बि कनि पिया, पर घणे भाङे जेको आहे त रोज़गार मुतासिर थियो आहे पानी न निकिरण जे करे। ऐं हीअ जेके इलाइक़े वासी आहिनि उहे तमामु घणी शदीद मुश्किलातुनि खे मुंहुं ॾिना आहिनि। पानी ठीकु आहे, बरसाति जो पानी हूंदो आहे त उहो थोरो साफ़ु पानी हूंदो आहे। हीअ जेको आहे गटरनि जो पानी आहे, गटर जो पानी तमामु घणी स्मेल आहे, हिते तमामु घणी गंदगी आहे। ऐं हिते वारा जेके रहवासी आहिनि उहे सख़्तु अज़ाब खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। छो जो हिकिड़े पासे अगरि इरफान ॾेखारे सघे त साम्हूं मोटरसाइकिल जेका अचे पई उहा सॼी जेका आहे उहा सॼे पानी में ॾिसो केतिरो पानी आहे ऐं माण्हुनि जूं गाॾियूं ख़राब थी वञनि। ऐं हीउ पानी ॾाढो ख़राबु आहे, किसी किस्म का यहाँ पर कोई पुरसार हाल नहीं है। ये तमाम सीवरेज का पानी जो गलियों में मोहल्लों में यहाँ पर दाखिल हो रहा है। इमाम बारगाह के पास, जामा मस्जिद के पास इतने मसाइल हैं कि मसाइल ही मसाइल हैं। नमाज पढ़ने में भी तकलीफ, आने में जाने में बड़ी परेशानियां हैं, प्रॉब्लम है। गवर्नमेंट से हमारा इल्तिमास है कि मेहरबानी फरमा कर इन गरीबों पर ख्याल करें। घरों में भी पानी था, घरों में भी पानी है सर, सब्जी भाजी लाने के लिए भी आदमी परेशान है। गरीबों की दुकानें बंद है, रोज़गार बंद है, खाने को नहीं है, पीने को नहीं है। कम से कम रियायत से हमारे इल्तिमास है, खुदा के वास्ते इस कौम पर रहम करें सर, हमारे ऊपर खुदारा हमारे पर रहम करें। इस कौम को कुछ दे नहीं सकते, लेकिन एक मोहब्बत भरा पैगाम तो ये तो दें सर। हमारी तरफ से तमाम दुकानदारों की तरफ से यही पैगाम है कि खुदारा हमारे हाल पर रहम करें सर।
आपको अल्लाह का वास्ता है, खुदा का वास्ता है, उसके महबूब का वास्ता, रहम करे हमारे पे। तमामु घणो ज़ाहिर परेशानी आहे माण्हुनि खे, परेशानी जे करे जेको आहे माण्हू हाणे वास्ता ॾियण ते मजबूर थी विया आहिनि। असीं कोशिशि कयूं था अंदरि हलूं था घिटियुनि में, उते जी कंडीशन तव्हांखे ॾेखारियूं था। उनखां अलावा कोशिशि कयूं था जे घरनि में पाणी बीठल आहे उहो बि तव्हांखे ॾेखारियूं। सर ये बताइए कितनी परेशानी है? भाई मसला ये है कि आज से पहले इतनी बारिशें यहाँ पर मौजूद हैं, हुई पिछले सालों के अंदर, लेकिन कभी हमने इतना बुरा हाल नहीं देखा अपनी यूसी का। ये ब्लॉक एफ यूनिट नंबर 8 का एरिया है, यूसी 112। काफ़ी सारी सियासी तंजीमें भी यहाँ पे इलेक्शन से पहले काम कर रही थी, लेकिन इस वक्त जो है अभी हमें कोई सियासी तंजीम यहाँ पे काम करती हुई नज़र नहीं आ रही। जो भी कर रहे हैं महल्ले वाले अपने ताउन से कर रहे हैं। यहाँ पे दो बड़ी इबादत गाहें, दो बड़ी मस्जिद हैं। एक मरकज़ी मस्जिद जामा मस्जिद है, दूसरा इमाम बारगाह सज्जादिया है। आपको पता है कि मुहर्रमों के दिन है और सफ़र के महीने और मुहर्रम का महीने ये चल रहा है। मजालिस होती हैं, इतनी जो है लोगों को दुश्वारियाँ हो रही हैं, लोगों के घरों में पानी है। कैसे लोग अपनी मजालिस करें और कैसे जो है ना वो अज़ादारी करें यहाँ पर। इन्हनि जो इहो चवणु आहे नौजवान जो त हिते मस्जिद आहे, इबादत गाहूं आहिनि, उनखां अलावा इमाम बारगाह आहे ऐं अयाम अज़ा हली रहिया आहिनि, अज़ादारी वारा ॾियारा आहिनि। हर माण्हू जेको आहे हैदराबाद खे इहो शर्फ़ हासिलु आहे, हैदराबाद में वधीक अज़ादारी थींदी आहे ऐं हर जाइ ते अज़ादारी थींदी आहे। लतीफ़ाबाद में थिए थी, अज़ादारी बि मुतासिर थी आहे सिर्फ़ु इन करे जो हिते गटर जो गंदो पाणी बीठल आहे। इन करे जेको आहे माण्हू न इबादत करे सघंदा, न मस्जिद में वञी सघंदा, न इमाम बारगाह में वञी सघंदा, न अज़ादारी जो को जुलूस सही नमूने सां निकिरे थो। तव्हां ॾिसी सघंदा हूंदो त आउं केतिरे पाणी में बीठो आहियां। हीउ ॾाढो किनो ऐं गदिलो पाणी आहे गटरनि जो ऐं हीउ नौजवाननि हिते जेको आहे गटर खोलण जी कोशिशि करे। हिते को गटर है। भाईजान ये बताइएगा कि कितने दिन से ये जो पानी यहाँ पे बरसात को बंद हुए तो 3-4 रोज़ हो चुके हैं, उसके बावजूद यहाँ से पानी ये महीने से जी बरसात का पानी चला गया। बरसात का पानी चले गया है, गवर्नमेंट कोई देख नहीं रही है। मरकज़ हमारे सामने ये डूबा पड़ा गंदा पानी है, शबेदारी अदादारी थी, कोई गवर्नमेंट कोई तवज्जो नहीं दे रही है। हम खुद लगे पड़े। आज आपके यहाँ पे शबेदारी? हाँ शबेदारी थी, जलूस था बड़ा। अच्छा, अॼु हितां खां जेको आहे जुलूस निकिरणो आहे, मातमी जुलूस शबे बेदारी थियणी आहे ऐं उन बावजूद बि जेको आहे हिते एॾो पाणी आहे जो तमामु घणी प्रॉब्लम थिए पई इन्हनि खे ऐं अज़ादारी ऐं इबादत जूं जेके जायूं आहिनि उन्हनि खे तमामु घणो जेको आहे मुतासिर कयो आहे। हिकिड़े पासे बरसाति, ॿियो वरी पासे हीअ जेको गटर नालनि इमाम बारगाह आहे ॾाढी ख़ूबसूरत ठहियल हिते, पर उन ॿाहिरां जेको अलमपाक वटि बि पाणी बीठो आहे, परे परे ताईं पाणी बीठो आहे। जेके बि घिटियूं आहिनि जेके नज़र अचनि पियूं, कोशिशि कयूं था तव्हांखे ॾेखारियूं। इरफान अगरि तव्हांखे ॾेखारे सघे त हीअ घिटियूं जेके आहिनि चइनी पासनि खां हिननि घिटियुनि में पाणी आहे। पाणी बरसाति जो बि आहे, पाणी गटरनि जो बि आहे, पाणी बीहण जे करे तमामु गंदो थी वियो आहे, तमामु स्मेल आहे हिन पाणी जे बीहण जे करे। मच्छरनि जो आज़ार आहे, बदबू आहे, स्मेल आहे, उन सां गॾु स्किन डिज़ीज़ थी रहियूं आहिनि, माण्हुनि खे पेट जूं डिज़ीज़ थी रहियूं आहिनि ऐं माण्हू तमामु घणो परेशान है। सर ये बताएं कितनी परेशानी है? गटर का पानी है और मशीन पंप जो है काम नहीं कर रहे हैं यहाँ पर, और घरों तक में पानी पहुँच चुका है। तमाम पब्लिक जो है ना यहाँ परेशान हाल है, कोई पुरसाने आला नहीं है, क्योंकि वोट लेने आ जाते हैं उसके बाद कोई काम नहीं करते। वोट किसको देते हैं? वोट तो मकसद वैसे तो अभी तो जो इमरान खान की तरफ है ज़्यादा था, वैसे MQM पीपल्स पार्टी ये चारों हैं इधर, तो इंशाल्लाह जो भी काम करेगा हम उसके साथ हैं। या वो मुंतखब नुमाइंदगान हो, फिर MQM का हो, किसी और पार्टी? कोई भी नहीं आया, सिर्फ कोई भी नहीं आया, जो भी आया लॉलीपॉप देकर चला गया। हाँ, काम किसी ने भी नहीं किया, ना आज किया। जब से बारिशें पड़ी हैं अपनी मदद आपके तहत हम सब लोगों ने काम किया। हिन शहर जा माण्हू टैक्स बि ॾियनि था, हिन शहर जा माण्हू पढ़ियल लिखियल बि आहिनि, हिन शहर जा माण्हू कारोबारी बि आहिनि। उन जे बावजूद बि हिन शहर जी सूरत हाल इहा आहे। हैदराबाद शहर हुजे, उन जा इलाइक़ा से ॻाल्हि कयूं त अमेरिकन क्वार्टर आहे, हाली रोड आहे, उते पाणी बीठो आहे गोॾे एतिरो। हैदराबाद शहर जो इलाइक़ो आहे। लतीफ़ाबाद जो नंबर 8 आहे, असीं उते मौजूदु आहियूं। लतीफ़ाबाद जो 11हों नंबर तव्हांखे ॾेखारियोसीं, लतीफ़ाबाद जे 12हें नंबर में तव्हांखे ॾेखारियोसीं, उते पाणी आहे। ऐं कासिमाबाद जी ॻाल्हि कयूं त कासिमाबाद जा केतिरे इलाइक़ा आहिनि जंहिंमें गुलिस्तान सजाद वारो इलाइक़ो आहे, सिटीज़न कॉलोनी वारो इलाइक़ो आहे ऐं उन खां अलावा जेको मेन शहर आहे कासिमाबाद आहे, पकोड़ा चौक आहे, उते पाणी बीठो आहे। ऐं उन खां अलावा प्रोग्राम जे शुरूआति में असां तव्हांखे ॾेखारियो तालके बहिराड़ी जा जेके इलाइक़ा हुसड़ी भुसड़ी जा जेके इलाइक़ा ॾेखारियासीं तव्हांखे उन में, त उते बि जेको आहे तमामु घणी सूरत हाल ख़राबु नज़र आई। हितां पाणी रिमूव करण जे लाइ मशीनरी बि आहे, उन जे बावजूद बि जेको आहे हीअ इलाइक़ा जेके आहिनि हितां पाणी जेको आहे रिमूव न पियो थिए। त
त हीअ जेके सॼियूं घिटियूं आहिनि अहिड़ियूं घिटियूं आहिनि हिन हर पाड़े में, ऐं हर पाड़े में जेके घिटियूं आहिनि इन्हनि घिटियुनि जो जेको आहे पाणी जेको आहे गंदो पाणी जेको घिटियुनि में बीठल आहे, इहो ई गंदो पाणी जो माण्हुनि जे घरनि में दाख़िल थी चुको आहे। जॾहिं घरनि में दाख़िल पाणी हुजे ऐं उन्हनि घिटियुनि में रोडनि ते एॾी मिक़दार में पाणी बीठल हुजे त हीअ पब्लिक केॾांहुं वेंदी, उहो कीअं पंहिंजी ज़िंदगी खे जेको आहे सही नमूने सां गुज़ारे सघंदा हूंदा। सभिनी खे घुरिजे त गॾिजी करे पंहिंजा जेके ॿोॾि मुतासिर माण्हू आहिनि, पंहिंजा जेके बरसाति जा मुतासिर माण्हू आहिनि, जेके रोडनि ते आहिनि, जेके रस्तनि ते आहिनि, जिनखे बुख ऐं बदाली वारी सूरत हाल में ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, जिनखे असांजी इमदाद जी ज़रूरत आहे, जिनखे असांजी मदद जी ज़रूरत आहे, जिनखे दवा दारू जी ज़रूरत आहे, जिनखे खाद खुराक जी ज़रूरत आहे, उन्हनि खे जेको आहे असां हेल्प आउट कयूं, हुननि ताईं पहुचूं, उन्हनि खे असां दवा जी मद में, उन्हनि खे असां खाद खुराक जी मद में, उन्हनि खे असां राशन जी मद में, उन्हनि खे असां कपिड़नि जी मद में, उन्हनि खे असां अगरि हंधि बिस्तरनि जी ज़रूरत आहे, टेंट जी ज़रूरत आहे त उन्हनि जी मदद कयूं। त हीअ वक़्तु तमामु घणो नाज़ुक आहे। हिन वक़्तु असां सिंध टीवी तरफ़ां जेको आहे असां पंहिंजे नाज़रीन खे, सिंध टीवी नेटवर्क हुजे, JWC जे तरफ़ां असां पंहिंजे नाज़रीन खे इहो मुतालबो कंदासीं त जिते जिते पंहिंजा ॿोॾि मुतासिर, जिते जिते उहे माण्हू आहिनि जेके बरसाति जा मुतासिर माण्हू आहिनि, उन्हनि जी वाहर कई वञे, उन्हनि जी हेल्प कई वञे, उन्हनि जी मदद कई वञे। असां बि मैदान ते निकितल आहियूं, असां बि तव्हां सां गॾिजी जेको आहे पंहिंजे मारूड़नि जी, पंहिंजे हिन ॿोॾि मुतासिर माण्हुनि जी, पंहिंजे सिंध वासियुनि जी जेका आहे मदद करण जे लाइ हर वक़्त लाइ तयारु आहियूं। अचो त गॾिजी सिंध वासियुनि जी मदद कयूं। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।